छेरी बनत हे। हाँ, अरे, महाराज, इसने कहा। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। ये दाई। महाराज। क्या है कन्या? का होगे? तुमन नहीं बोलो। अई तो ओतका कष्ट करे लगही। कन्या। हाँ? कष्ट करबे त भगवान मिलथे कथे। आई। हाँ। ये पान बाई। आई का या? आई सुनत हा बहिनी? हाँ। आई कष्ट हो करबो तो करबो रे, फल ला खा के रहबो। चलो। चल दे। आई ले महाराज। हरे राम, हरे राम। हे दाई। राम राम, हरे हरे। चलो रे। चलो। हरे राम, हरे राम, राम राम, हरे हरे। मोर तो चुचुआ गे रे। का हा? लार हा। का बे? जनम के लार हा का महाराज? कइसे करबे कन्या, निकल जाथे। तो कन्या। हाँ महाराज। तो सुनो। हाँ। राम राम कहो बारंबारा। बने अंदर में सेधिस हे। दाई, का? बने अंदर लेगिस हे काय? हाँ, हाँ। मैं बोलत हों ते हा। आई, सही बात हे महाराज। राम राम जपे ले ना, हाँ। अंतस ले सेध जथे महाराज। बने दुरिहा तक गिस हे काय? हाँ। राम राम कहो बारंबारा। तोला का होगे महाराज? नहीं, कुकुर आते। राम राम कहो बारंबारा, तुमन ला देखहूँ पारी के पारा। दो दिन के बहिनी रात के सुवारी, बिहान पोहात होगे महतारी। मोर तो निकल गे रे। येला वहाँ साधु संते राम रामायण के बारे में बताही कहाथों। ये अजरहा किरहा दोकहा, तोर खटिया रह गे, तोर मुर्दा रह गे। जइसने मुंह में आता तइसने बोलत हे अजरहा। तइसे मारहूँ, मोर सब दहन निकल गे अउ। मारहूँ का? का बोले बता, बता अजरहा। तोर मुड़ी फोड़ी दिहा बता देथों, हाँ। कन्या, मैं गलत नहीं बोले हों कन्या। मैं काय बोले जानथस? का बोले? राम राम कहो बारंबारा, तुमन ला देखहूँ पारी के पारा। कइसे पारी के पारा? कन्या, तुमन तीन बहिनी हो। हाँ। अगर तीनों बहिनी एक साथ मोला हाथ देखे बर कहू, तो मैं नहीं कर सकों। तुमन ला एक एक करके तो मैं हाथ देखहूँ ना। हाँ महाराज। वही ला बोलेन कन्या। आई, ये तो समझ गेंव महाराज। हाँ। त ये हर का ए? हमर तो बर न बिहाव, न हमर ससुरार हरे। अब हमन कइसे महतारी होगे? कन्या। हाँ? मोर कहे के मतलब, वेद अउ पुराण में कहे हे माँ गंगा ला। का कहे? अरे दिन के झरझर झरझर झरना की तरह पूरा कुंवारी वेशभूषा धारण करके झरना की तरह बहात रथे। हाँ। अउ जइसे 12 बजथे रात, त वही समय में अपन लुगरा ला पहिनथे अउ 2 मिनट के लिए सोने चली जाती है। हाँ। अउ जइसे ही बिहान पोहाथे, तब बड़े-बड़े ऋषि, बड़े-बड़े महात्मा मन का बोलथे? ए, का बोलथे महाराज? हे गंगा मैया, जइसे सबो कोई ला तारे मैया, वइसे महूँ ला तार दे, अउ वइसे चोखा माल देवा दे। ये अजरहा। हाँ? ये का चोखा माल? बता, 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 का बोले? रिश्वत। आई, पइसा कहत हे महाराज? हाँ। आई, सुनत हे या? का या? देख तो बहिनी, हमन महाराज ला जइसने बोल डारेन या, गाली वाली दे हन, मारपीट डारेन बहिनी, देख तो, हमर समझ ह गलत रहिस हे या। ये दई। चलो बहिनी, माफी मांग लिया। चल या, माफी मांगबो, चल। महाराज, हमन ला क्षमा करबे महाराज। मैं तुम्हें क्षमा नहीं करूंगा कन्या, मैं तेरे को बियर दूंगा, बियर। हमन नहीं पियन महाराज। हे! ये दई। आटा माजी सटा कली। ये महाराज, वइसन झन करना महाराज, हमन ला क्षमा कर दे महाराज। कन्या। हाँ महाराज। मैं तुमन ला क्षमा कर देत हूँ। हाँ। लेकिन एकर से अउ एक लुच्चा कांड जानथों मैं, हाँ। बस या? का या? ये कते में लुच्चा कांड लिखा हे? रामायण में तो नहीं हे दाई। बता दाई, हमन ये कलयुग के बात हे कन्या। आई, कलयुग के का आंटी? ये कलयुग का आंटी। हाँ ले महाराज, बता। सुनत रह कन्या। हाँ। मोला एकदम से देखाथे भांचा हा। तो मेरा इशारा समझना कन्या। आई? मेरा इशारा समझना। ये का इशारा समझबो दाई? मेरा इशारा समझना। काय कहा दीदी हे वो? आई, इशारा समझना कथे दाई। अच्छा, इशारा का? मेरा इशारा तो समझना। कन्या। हाँ? तो धन्य धन्य हे चमड़ा के थैली, ये दाई। जितना डालो उतना फैली। का बोले? हैं? का बोले? बतावे त बतावे सब धोती तू, हाँ। का बोले? साधु संत कहिके का सेवा सत्कार करत हो, अजरहा किरहा जइसने पास तइसने बोलत हो। बोलत हों कन्या, बोलत हों। बोल, का बोले? मोर शब्द हन आल पाल हो गे। कन्या, ते मोर कहे के मतलब नहीं समझे। नहीं समझे हो? कन्या, हाँ? ये हमर पापी पेट पाप के लिए का का नहीं करे कन्या। अरे जगह जगह जाके काम बूता करथे अपन पेट चलाए बा। तब का बोले? का बोले? धन्य धन्य हे चमड़ा के थैली, जितना डालो उतना फैली। काय फैली? ये पेट ला कहेन कन्या। हाँ? जतका ये पेट में भरबे, ओतना ही चमड़ा फैली, फूलत फूलत जथे। सही बात हे महाराज, ये पापी पेट ह कभी नहीं भरी महाराज। हाँ। जतेक खाबे ओतेक जथे महाराज, जतेक खाबे ओतेक भरही, ओतेक फूलथे महाराज। सही बात हे महाराज, हमर समझ ह गलत होगे महाराज, हमन ला बालिका समझ के क्षमा करबे महाराज। माँ कसम किया माल हे। ये माँ। आहा, देखत हव, मेंहा एला साधु ए कहत हंव, कहाँ के साधु या? ये तो दिखे म साधु अउ ठगे म आगू। साधु बन के मोला ठगे बर आहे। अजरहा किरहा पेट पीरा तोर सर्वनाश होते, तोर खटिया रंगे, तोर मुर्दा रंगे, तोर हाथ टूटे, तोर गोड़ टूटे। ये का? का होगे वो? ये तोर साथ में आहे का? भाई ले कथस का भाई? हाँ? हाँ, ये मोर छोटे भाई हरे वो। ये अजरहा किरहा पेट पीरा दोखा ल देखत हस? का कर डारिस वो? का करिस? अरे साधु बन के मोला ठगे बर आ रहिस हे। अच्छा, तोला साधु बन के ठगे ला आ रहिस हे? ता? रुक जा भाई, मैं देखत हूँ ओकर हाल चाल। कस रे, ए गोपाल। ओए। मैं तोला कहाँ भेजे रहें भाई? ते मोला देखे बा भेजे रहे। ता देख डारे? मैं देख डारे, मोला पसंद आगे। काला देखे रे? हैं? काला देखे? आते सार पसंद आगे। आते सार पसंद आगे? हाँ। कस रे पापी। काय? वो कोन जानथस? कोन हे? वो सत्ती नारी हे, सत्ती नारी। वो सत्ती नारी हे? हाँ। मैं कोन जानथस? यो, ते कोन जी? मैं ये गांव के सत्ता नरवा हूँ। अच्छा। हाँ, ते गांव के सत्ता नरवा। धारे धार बोहाबे। तो कैसे? तो कैसे कथे? अजरहा ते नरक में जाबे, नरक में। मैं नरक में नहीं जाऊं। त कामे जाबे? हम तो ट्रक में जाबो। अरे ए ट्रक वाले, ये भाई, भाई। वो सती नारी भाई, अइसन तोला सराप देही ना। हाँ। अरे जल के भस्म हो जाए भाई। ये काम हे, ते जाए ओला माफी मांग ले भाई। ए कन्या। हाँ? मोर से गलती होगे, मोला माफ कर दे। ये दे गा, तोला अपन गलती के एहसास होगे ना? हाँ। मैं भी तोला माफ कर दूंगा। अच्छा। पर एक बात हे, कैसे? कोई भी इंसान ला झूठ लबारी नहीं बोलना चाहिए भैया। सही बात हे वो। काबर? हमन भगवान ह मानुष तन के अवतार काबर दे हे गा? काबर दे हे वो? एकर सेती दे हे भैया, हाँ। ताकि हमन एक दूसरे के काम आ काम आ सकन वो। हाँ। ये दे मैं माता के मंदिर में पूजा करे बर जावत हूँ। अच्छा, माता के मंदिर में पूजा करे जात हस वो? हाँ। मैं हाँ नरियर आन के आत हूँ। ले ठीक हे भाई, ते जल्दी लेके आ। ले चल।